करामती आईनो हुजे, अहिड़ो ॾिठो करामती आईनो हुजे, आईनो मां ॾिसां चहिरो साईं जो हुजे, आईनो मां ॾिसां चहिरो साईं जो हुजे। मां साईं जन सां मां निवेदन थो कयां त घुराईंदा रहनि मूंखे इहे सिटूं मूंखां चवनि त दोस्तो कुझु ॿ सिटूं चई करे उन खां पोइ मां पंहिंजे कुझु तव्हांखे साम्हूं रखंदुसि त बेवफ़ाईअ तुंहिंजी बेवफ़ाईअ मूंखे मशहूरु करे छॾियो ऐं गिला कयां तुंहिंजी या अहसान मञा तुंहिंजो, गिला कयां तुंहिंजी या अहसान मञा तुंहिंजो। ऐं बेवफ़ाई कई मशहूरु त थी वियसि त अहसान आहे, हुनजो अहसान आहे, बेवफ़ाउनि जो बि अहसान आहे। ऐं ॾिठी आहे मूं अमीरनि जे अमीरीअ जी घुटनि, साईं ॾिठी आहे अमीरनि जे अमीरीअ जी घुटनि, साईं मुंहिंजी बेवसी सलामत रखिजो। ॾिठी आहे अमीरनि जी अमीरीअ जी घुटनि, साईं मुंहिंजी बेवसी सलामत रखिजो, साईं मुंहिंजी बेवसी सलामत रखिजो। ऐं बसि कुझु साईं मुशाइरनि में थोड़ी मस्ती मज़ाक बि हलंदी आहे, मां आज़ीज़ वञी करे कुझु मस्ती वारियूं ॻाल्हियूं बि तव्हांजे साम्हूं रखणु थो चाहियां त ख्वाब ते अखि हिरी वई आहे, ख्वाब ते सपने ते ख्वाब ते अखि हिरी वई आहे, दिलि जॾहिं खां लॻी वई आहे। साईं उहे त सम्झण वारा सम्झंदा न, उहे सम्झण वारा सम्झंदा न। ख्वाब ते अखि हिरी वई आहे, दिलि जॾहिं खां लॻी वई आहे। ऐं हीअ साईं थोरो आहे त गिलनि ते हथु लॻी वियुसि शायदि, गिलनि ते हथु लॻी वियुसि शायदि, अखि शर्म खां चुकी वई आहे। गिलनि ते हथु लॻी वियुसि शायदि, अखि शर्म खां चुकी वई आहे। ऐं साईं हीअ तमामु हिकिड़ी सुठी शिक्षा आहे त दर खुलियल ते बि सॾु ॾियणु घुरिजे। खुलियल दर हूंदो आहे असां आजा कंदा आहियूं, पर न, दर खुलियल ते बि सॾु ॾियणु घुरिजे, ॻाल्हि वाजिबु चई वई आहे। दर खुलियल ते बि सॾु ॾियणु घुरिजे, ॻाल्हि वाजिबु चई वई आहे। ऐं नारी भैया पहिरीं नखरा घणा कयाई पे, पहिला दादा पहिरीं नखरा घणा कयाई पे, हाणे पर उहो हिरी वई आहे। पहिरीं नखरा घणा कयाई पे, हाणे पर उहा हिरी वई आहे। ऐं नेठि वञिणो त पवंदो हुन वटि, ऐं नेठि वञिणो त पवंदो हुन वटि, उहा अचण जो चई वई आहे। नेठि वञिणो त पवंदो हुन वटि, उहा अचण जो चई वई आहे। न साईं मां बिना चए न वेंदो आहियां, हिते सिर्फ़ु बिना चए सिर्फ़ु दरबार में ईंदो आहियां मां, उहो बि दर्शन निहारे जी मूंखे